संगवारी मन ल राम राम, जय जोहार। जीवन म परवरिश अउ संगति के भारी प्रभाव पड़थे। का प्रभाव होथे, हम आप ला एक छोट कन कहानी बता के ए बात ला थोड़ा सा फरियाय चाहत हन कि एक जगह बकरी, भेड़वा, ऊँटवा अउ ओकरे बीच म नान कन बघवा के पिलवा भी रथे। अब वो चूँकि बचपना ले पले पोसे रथे गा उंकरे संग म, त उहू ह ना बोकरी बरोबर मेमियात रथे। अब एक दिन होथे का, इमन सब जंगल जा रथे, अउ एक ठो शेर ह आथे। अब सब भागथे गा मेमियात, डिरियात, गिरियावत, "भागा, भागा, शेर आगे," कहिके मेमे, मेमे करत। अब वही बीच म ओहू, अब वो शेर के पिला बड़का रथे का, बड़का बघवा बन रथे, हाँ, भारी। तब बोले हो बकरी बरोबर, बोकरी बरोबर निमगा मेमियात उहू भागथे। अब वो बघवा देखथे, "अरे, इस बघवा के पिला होगे, कइसे मेमियात हे, वो भागत हे?" तो कथे, "रुक, खड़ा होय ला, तैं कइसे भागत हस? तोला काय मेमे, मेमे करत हस तैं? तैं, अरे, बघवा के पिला, बघवा सही रहो।" तो कथे, "नहीं, मैं बोकरी हूँ, भेड़वा हूँ, इंकरे सही हवं, मैं बघवा नो हूँ।" तो कहिस, "अरे, अब तोला मैं का बताओं, तैं मोर सही दिखथस, हैं? मोला शरम आथे, एक बघवा के पिला होके बोकरी बन गए। अउ अब हाथी के पिला ह कहूँ बोकरी बन जाए, तो हाथी शरम गा, हैं? अउ कहूँ अब भैया, तो अपन अपन जाति के गौरव होथे, अपन अपन स्वभाव होथे, अपन अपन प्रकृति होथे।" अब ओला पकड़ के धर के ले गे, हाँ, नंदिया के तीर मा। अउ कहिस, "देख, ए मैं आंव।" अउ ओकर बाद, "देख, ए तैं अच, मैं आंव।" दुनों झन के देखाथे, तो कथे, "हाँ, अइसने तो महूँ दिखत हंव। अउ देख, एला मैं तोका दहाड़ के सुनात हंव, हमन कइसे बोलथन, हमार जीवन का हे, अउ तैं करथस।" अब वो दहाड़थे गा जोरदार, तो पूरा जंगल हिल जाथे। तो बोलथे, "अच्छा, तो महूँ अइसने कर सकथंव?" तो बोलिस, "हाँ, तैं ओकरेच बर तो बने हस गा, तैं उहीच जात हस, लेकिन तैं ना परवरिश तोर अइसे हो गए हे कि वो परवरिश के चलते तैं बोकरा भेड़वा बरोबर तैं हो गए हस, अउ तोर संगति के चलते।" अच्छा, फिर दहाड़थे, तो उहू लगथे महूँ दहाड़ सकथंव। तो हाँ, कथे, "मैं तो तोर जात के नो हंव।" तो कहिस, "सब ह बघवे जात के, तहूँ ह।" तो संगवारी हो, हम मन ला, अपन ला एक पइत ओइसने रोज सुबह सुबह बिहान के जब होथे, आँखी मुँह धो लिही अउ दिशा मैदान से निपट लिही अउ बइठ के 15 मिनट आँखी ला बंद करके हम जरा सोची तो सही कि हमन काकर पिलवा अन, हमार खून म काकर खून दौड़त हे, के एकर चोर उचक्का के दौड़त हे, के गटरम सटरम के आदमी दौड़त हे, के बेवारस मन के दौड़त हे, के राक्षस मन के दौड़त हे, के भगवान के खून दौड़त हे, के हम देवता बरोबर हन, के हमरो पूर्वज मन महान पुरुष रहिस, तेकर हम औलाद हन। आखिर हमन काकर डीएनए हन? तो अपन डीएनए के जइसे पहचान कर ले संगी, तहाँ तो अपन जीवन का तुमन खुद ओइसने बदल ले हगा। हाँ, समझ जा तुहू मन के तुहार भीतर म अभी तुम ए रोवत हे, ए हाय, दू पैसा नहीं है, मोर नुकसान हो गए, मैं गरीब हूँ, मैं करिया हूँ, मैं फलाना हूँ, मोर अक्कल बुध नहीं है, मैं ज़्यादा पढ़े लिखत नहीं, मैं नौकरी नहीं पाए, मैं अरे चपरासी नहीं बने, क्लर्क नहीं बने, फलाना नहीं बने, ढेकाना नहीं बने। रोवत, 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 रोवत पूरा जिनगी ल अइसे कर डारे के पूरी रेमटहा लइका हो गए संगवारी। तो अपन भीतरी ला एक पइत, चाहे वो हमार दाई महतारी होय, नोनी होय, कि बाबू होय, कि अब सियनहा डोकरा होवा, कि जवान होवा, एक पइत जरा ठीक ठीक अपन भीतर म झांक के देखा, अउ अंदर म जेन तुहर असली माने ददा हे, असली जेकर तैं वारिस हच, असली जेकर तैं खून हच, असली जेन तोर डीएनए में हे, ओला एक पइत पहिचाने की जरूरत हे। तहाँ तो तुम खुद जान डारिहा गा, हाँ, कि तैं काकर पीला हस तेन ह, तहाँ तैं तोर म ओहीच गुण हे गा, जेन बाप के गुण रही, तेने बेटा के में आ जाथे, तेने बेटी के में आ जाथे, महतारी के गुण हता। तो अपन वास्तविक दाई ददा, ये शरीर के दाई ददा के बारे में भी सोच सकत हस कि ओकर कइसना करम धरम हे, तो मैं का का करम करत हूँ, है ना? और एकर बाद ये शरीर के दाई ददा के बारे भी सोच ले, और एक मन के दाई ददा होथे, एक आत्मा के दाई ददा होथे, है ना? तो ये हमार एकर बारे म सोचे अउ गुने के जरूरत हे संगी। हाँ, देखिहा, जीवन म कइसे रंगत आहे, जीवन म सोचे म, काम धाम म, काम करे के तरीका म, विचार करे के तरीका म, जीवन जिए के तरीका म कइसे बदलाव आ जाए, जरा गुन के देखिहा, है ना? त फेर कोनो दिन मिलबो, त आप हमला बताहा कि का अपन बघवा ददा का देखे का, अपन जेकर हम अंश अन कथन, हम जेन ईश्वर के अंश अन कथन, तो का ओका हम समझेन का कि जब ईश्वर के हम अंश अन, तो फेर हम बोकरा भेड़वा सही मेमियात काहे हन? हमार म ओ दिव्यता के गुण तो हावय, तो ओला हम पहिचानत काहे नहीं है, है ना संगी संगवारी हो? एला एक भी देखे के जरूरत है। तो फिर मिलबो, तब तक के लिए राम।